षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं
मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं
महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्छितगेहं
महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं
गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्।
षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं
मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं
महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं
महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं
गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्।
षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं
मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्युतगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम् षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं
महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्। षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्यासूनुं सुरसैन्यनाथं गुहं सदा शरणमहं भजे। मयूराधिरूढं महावाक्यगूढं मनोहारी देहं महाच्चितगेहं महीदेवदेवं महावेदभावं महादेवबालं भजे लोकपालम्।